सुन ले भाई भागवान, आज अगर जै तने खराटे लिए तो रात ने और अगर आपने लिए? देखूंगी, देखूंगी। तेरे दे कुणी, दे कुणी। तो मैं अब यो इंसाफ है तो पहले आप पिट लोगे। हर्षु, मैं खराटे ल्यूं हूँ, सच्ची बता ईमानदारी ते। हाँ, क्या? आप तो समधी है, देखो। अपनी माँ कानी बोलो दोनों जनी, दोनों बेटी। माँ के हम सच्चाई बोल रहे हैं। एक साइड आप लेते, एक साइड मम्मी, मेरे को दिक्कत ज्यादा होती है जब। अच्छा। 12-1 बजे तक आपकी देख, सही। मतलब, हर्षु, मैं भी खराटे लेता हूँ, तो फिर कैसी वो आती है दोनों की ट्यूनिंग, मेरी और तेरी मम्मी की? आप बंद, मम्मी शुरू, मम्मी बंद, आप शुरू। बेकार। घटिया। आज अगर तने खराटे ले लिए तो तेरे कूणी कूणी बिठाऊंगा मैं। फिर तो हर्षु भर लिया बेटा पानी। ना, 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 चीनू। प्रॉफिट आपको चाहिए। चीनू बेटा। हर्षु एक फायदा में रहेगी। हर्षु रात में 12-1 बजे तक तो आपके दे कूणी, दे कूणी बिठाओगी, 12 बजे पाछे मेरे। फिर या थोड़ी बिठाओगी, मैं बिठाऊंगा पाछे तो तेरे। कूणी तो मैं बिठाऊंगा, या तो, या मेरे बेशक वो कर सके है, जोर लगा के वो कर सके, मतलब। आप 5 बजे आँख खुलेंगे आपकी। ये देखो भाई, मोबाइल की बीमारी सब पे भारी। 10:30 हो गए हैं। देखो, उबासी, दिन में फोन देखे सारा दिन, पढ़े कोनी ना, पढ़े तो है मेरी बेटी, मेरी बेटी पढ़े तो है भाई, छोटी वाली बेटी है। या भी पढ़े है भाई, मोबाइल में पढ़े है। जरा फोन को ट्विस्ट करो उस साइड। यो तो इतना पढ़े है, इसका तो कोई मुकाबला ही कोनी भाई। बताओ। ये सांस लेना भूल जाता है कभी कभी पढ़ते हुए। और क्या? हाँ, वो यो बहुत घणा पढ़े है। फिर हम कहते हैं, "अभय सांस ले, पढ़ाई जरूरी नहीं है, प्लीज तू क्रिकेट खेल, टीवी देख, मैच देख, तूने सब त्याग दिया।" और? अब लटक के दिखा तू, दिखा लटक के। क्यों इंजर्ड करते हो मेरे को? हैं? इंजर्ड हो गए लटकण ते? झंड। आज गुस्से में आ रहा था, सीढ़ी ऊपर से सीढ़ियों पे गिर गया। हाँ, पता है, मोबाइल के चक्कर में ना। मेरे घर वाले, मेरे, अरे, चप्पल तो चल। डट जा नहीं पर तू। मेरी मम्मी रात में ना गुस्से में आ रही होंगी, रजाई लेके दूसरे कमरे में से, वो गिर जाएंगे, छन से गायब हो जाएंगी। और अब गुस्से में ऊपर से आ रहा होगा, ये पढ़ के ये गायब हो जाएगा। जय माता दी। जय माता दी। आज तो भाई लग गई अबे पैर में चोट। ओ तेरी के, सच्ची दर्द हो रहा है अबे तेरे? ना, ना है। ना बेटा, दर्द हो रहा है भाई। अबे मम्मी ने बता दी तो छुट्टी कराने के ताक में है। ना, इसके दर्द हो रहा है सच्ची। कहीं नहीं हो रहा। नू कोन लंगड़ा के चाला कदे यो। एक्टिंग करनी कोनी आओ इसने मेरी तरियां। एक्टिंग करनी कोनी आओ इसने मेरी तरियां। ना भाई, पैर पे दर्द तो हो रहा है छोरा का। ये ठंडे पड़ गए पैर, इसलिए दर्द हो रहा है। ठंडे पड़ गए पैर, मतलब नू? मतलब पहले थोड़ा गर्म सा शरीर था, अब थोड़ा ठंडा हो गया, इसलिए दर्द हो रहा है भयंकर। वो अच्छा। बैठ गया था काफी देर। दूध भी ठंडा पिया इतना ने, इस चक्कर में उसका है। अबे फ्रिज भी ठंडा है, उसको छू मत। हाँ, मत छू बेटा। गाजर पाक खा ली? अंगूर? अंगूर खा लिए? केले? जाल वाले की बर्फी है, कलाकंद है, के है वो? कलाकंद है। और वो गाजर पाक? वो तो खा ली। खत्म? गाजर पाक? Maybe। गाजर पाक खत्म? मन तो एक पीस भी कोन खाया, मन देख्या ही कोनी, गाजर पाक भी लाए थे तुम। बच रहा है कलाकंद भी और गाजर पाक भी, जे बात। या दाल भी बच रही है तेरी। हर्षु, तेरी मम्मी ने कह दे दाल पी के सो जाएगी, मैं तो गाजर पाक खाऊं हूँ। ऐसे किसी को दिखा दिखा के नहीं चिढ़ाना चाहिए। चिढ़ाऊं थोड़ी, मैं तो बताऊं हूँ। या दाल बच रही है। अरे तो क्या हो गया, उसको जूम करके दिखा रहे हो, क्यों वीडियो पे इतना वो बना देते हो आप? तेरी मम्मी ने कह दे, पी लेगी दाल ना, खराब हो गई है, सवेरे बासी हो जाएगी। दिखा रहे हो, गाजर पाक दिखा दे इससे अच्छा तो। गाजर पाक तो मैंने खा ही ली। तेरे खातर छोड़ी थी मैंने या गाजर। जरा सी है, 2 चम्मच है। चुआ चुई मार देगी मोदा। तेरे खातर छोड़ी थी या दाल। मैं तो खा हर्षु ने। लाड प्यार में। मम्मी सूखी रोटी ना खाई, इसलिए मैंने दाल छोड़ दी। कितना ख्याल रखे थे, बेटी हो तो ऐसी। मन तो खा, इससे पहले खाई थी रोटी। देखो, ऐसे होती है माँ, पहले ठूस के बैठ जाएंगे, बच्चे कैसे खाता है, नहीं बच्चे पहले ठूस के पढ़न लागे थे। देख ले, बेटी ने कितना ध्यान रखा तेरा आज। दाल छोड़ी तेरे खातर। निकला दाल खत्म हो गई होगी, मम्मी कैसे खाना खाएंगी? वो तो करे थे। मम्मी बनाने वाली, मम्मी ने बेरा कोनी कोई कितना बनाना है, कितना। हाँ, रोज तो जिस दिन अच्छा खाना बनेगा, उस दिन तो कम बना देंगी, और फिर इनको पता है कितना खाना किस दिन बना। गाजर पाक होती है भाई, या निंजा हलवाई की तो कोनी है, उसकी है, झाड़ वाले की ना। मैंने तो अपनी अलग से रख ली। क्योंकि मैं कलाकंद खा के देखो, कलाकंद, ओ हो, गजब है। मैंने कलाकंद भी रख लिया अलग से। लाइट जा रही है क्या? अरे, इसका तार वो रखा है। तो इसने बाहर धर ले, इतने जाडा में फ्रिज में जरूरी धरनी है? अरे, तो बाहर सेफ तो नहीं है। ढक के धर दे इसने। अपना बैग में धर ले, किताबां के बीच में छुपा के। ना, ना, बैग में धर ले इसने, किताबां के बीच में धर ले। गाजर पाक और यो कलाकंद। और ये अंगूर भी तू ले आई थी ना, ये भी किताबां के बीच में धर ले।